सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भाजपा आज से अपन सदस्यता अभियान के करत शुरुआत। सबला पहले प्रधानमंत्री अपन सदस्यता के रिन्यूअल करबैतन। ओने हरियाणा विधानसभा लेल आज भाजपा पहला लिस्ट जारी कर सके हे। बंगाल विधानसभा के दू दिन के विशेष सत्र बोलावल गेल हे। एकरा में रेप पर बनावल जायत कोई कड़ा कानून, फांसी के होयत नियम लागू। बुलडोजर कार्रवाई पर आज सुप्रीम कोर्ट कर सके है सुनवाई। महाराष्ट्र में एमवीए कैलक प्रदर्शन, वहां शिवाजी के मूर्ति टूट गेला हल, ओकरे विरोध में कैल गेल कल प्रदर्शन। तेलंगाना और आंध्र प्रदेश में बाढ़ से भारी तबाही। श्याम रजक फिर से आरजेडी छोड़ के जेडीयू में शामिल हो गेलन, कहलन वहां हम घुटन महसूस कर रही हल। गुजरात में भी बाढ़ से जिंदगी आफत में है, वहां चक्रवात के भी चेतावनी देल गेल है। दियारा के स्कूल अब 5 सितंबर लेल बंद कर देवल गेल है। उत्पात सिपाही बहाली लेल दौड़ में अब तक झारखंड में 11 अभ्यर्थी के मौत हो चुकल है। गोपालगंज में एगो माय अपन नवजात के 4 लाख रुपया में बेच देलक। उत्तर प्रदेश के लखीमपुर खीरी में बाघ देखल गेल, लोग हथन डरल सहमल। गाजा में एगो अमेरिकी बंधक के शव भेटायल, अमेरिका बौखलायल। बांग्लादेश में हिंदू, बौद्ध, ईसाई सरकारी कर्मी के जबरदस्ती इस्तीफा मांगल जा रहा है। गाजा में युद्ध के बीच पोलियो रोधी टीका के शुरुआत कैल गेल। सुनीता विलियम्स अंतरिक्ष से अपन माय से कैलन बात, कहलन हम धरती पर जल्दी ये वापस लौटब। उम्मीद है सुनीता विलियम्स 2025 फरवरी में धरती पर लौट सकहत। गया जी में पितरपख में चलावल जाए स्पेशल रेल। मध्य विद्यालय बिशुनपुर गया के प्रधानाध्यापक अमरेंद्र जी के सेवानिवृत्ति पर स्कूल में आयोजित कैल गेल विदाई सह सम्मान समारोह। उन्हें यूएचएस कोसी रुखी नवादा के प्रधानाध्यापक जवाहर पासवान के सेवानिवृत्ति पर भी विद्यालय प्रांगण में विदाई सह सम्मान समारोह के आयोजन कैल गेल। रोगी बढ़े से मगध मेडिकल कॉलेज गया में रोगी के इलाज अब मैट पर करल जा रहा है, काहे कि बेड है न है। अब कुछ खेल के समाचार। पेरिस पैरा ओलंपिक में चीन 51 पदक के साथ नंबर 1 है, तो भारत 5 पदक के साथ अब 23 पर है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पैरा ओलंपिक में पदक जीते वाला खिलाड़ी से फोन पर कैलन बातचीत। बोपन्ना और सुतिज्याद के जोड़ी अमेरिकी ओपन के क्वार्टर फाइनल में जगह बना लेलक। दोसर का टेस्ट में लिट्टन दास के शतक से बांग्लादेश पाकिस्तान के खिलाफ अब धीरे धीरे अपन स्थिति मजबूत कर लेलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अब तक बिहार राज्य में 25% पानी कम बरसल है। अब ऐसा उम्मीद है कि सितंबर महीना में भी नीमन बारिश न बरसे जा रहा है। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।